सुनो तानी जी का हो केने बनी ई का ले बनी दूधवा हटे दी आ सुन ली हमारा आवतन भाई भौजाई आ तनिको एंगी ढेंगी करम त हमरा से बाहर कोई होखबो ना करे जान जाई तार भौजाई हो तड़ी तार भाई के बियाह का भइल करिया कौन लेला से हमर भाई बिया कोनो भगा के थोड़ी कइले बा कोट मरज कइले बा जाके सरकार के अथी में कइले बा ते काहे के दूधवा छिललो लइकावा के ले जाता रे चाय बनावे के बटुए दूधवा काहे के छिले तरी काहे रोज रोज लइका पी तो अपन हिस्सा पी गइलू वही तो कोनो तरे ताद भी जीवा ले बना लइका ना पियो सद आ ये दादा ई का कहत एक लोटा आई रहल रही हिस्सा पर दूध हां त हमरा का ले ले आई एक लोटा हम ले ले एक लोटा तू ले ले हो तोरा कइलम नइखे ओरा गल त काहे ना थी त ना दूध पी चाय ना पी कोई जबरी बतियावेला हो आ देखी अपन मुंह नूर कम चलाइन त हमरा के जानतो नहीं खिरौरा भी हम ज्यादा तड़ी कि तुरंत तू लगबू निकाले हां त निकाल ना गयासी ये कुल त करके आई बोलू सी देखी हमर भौजाई आई हन त रवा दौड़ के जाके पहले ओकर गोड़ धोवम अरे बाप रे बाप का है हमार भौजाई रहे त खटवास ले ले रहू आ तार भौजाई आई त अब जाई तार भौजाई के औकात नहीं के गोड़ धोवाए बर के हमारा भर के हमर भौजाई के औकात बट हमर भौजाई शहर के ही है ठीक बा गांव जाते नहीं है तारा के दस हाथ जोड़ तड़ी ठीक ना कैसे बात अपन लोला चलाव एगो त इतरा तबियत ठीक नहीं के बतला ग हां रोज त बीमारी धइले रहत टुए तबियत नहीं के ठीक आज त और रोग दुख का आवेला रोग दुख का आवेला हमर से उम्मीद मत रखिए हमसे ना होई तन से फूल तोड़ के लिए आई स्वागत करे के बटुए हां द्वार पे रवा खा लेके हो जाई आ हम तले चाय बनाओ त हमर भौजी चाय ना पीले कॉफी पिएली कॉफी तो तारा पता ना तारा भौजी के पता बटे कॉफी का होला जाके चौका चार तू ही पूरा हमरा से ना होई आ तनी बाहर के झाड़ के चिकन करनी त जानतो नहीं कि गोले में आधार रहत पता नहीं हो अब आय हम जानती ना जतवार रहले से पोताइयो गेल हम जानते कि तार भौजाई आउ त यही तरह औरी घूर आ बाहर डाल देती है बगाना में इके तरह पहले जोबरी भेरारू बतियावत रे होइसे कोई बतियावेला आय अडा करो तो कपारे फूटे पडो बता जाई कहां फोट चल जाई कहां शिकायत हो जाई अब हुआ चुपचाप घरवे में रह निकलबे ना करब देखत है भौजाई आ चाहे से चलो ई रास्ता खराब बाटे आ एगो बात औरी सुन हमनी के त भाग के बियाह कर ले हनी जा तो हमनी के अब भैया जिंदगी बितावे के बाद तो भैया बच के न बितावे के बा हम गांवे ना लिया जाके दीदिया के लिया के चलतनी काहे रोवा दीदिया के लिया के जातनी अरे पागल आइल बालू अपना घरे ना लिया के जाई अरे अपना घरे लिया के जाई त बाबू हमार मारे न लगी हन चाहे तोहार भयो हो जा पहुंच हसन हो जी न गड़बड़ आ ए जे दीदिया हमार रंगदार ये थाना पुलिस दरोगा मैं देख ले ठीक बाटे चल चल आब संभार के ओई ह आ कनी ह कि देख चली हो जा त दम लूर ढंग से रही ह हां आ दीदिया बिया चाहे दीदिया के गोतिनियो बिया सब करा से प्रेम रहे के बा ठीक बा हां आ अब तो बियाह शादी हम कइले नहीं अब तोहरा प्यार में हम पगला न गई रही हां आ यही के वजह से हम तोहरा के भगा के बियाह कइले हई तो चली पहले लिया चली देखम तब न तो चलते न बनी अब केनियो के ना छोड़लू हमारा के यही के वजह से हम घरे ना लिया गोनी अब दीदिया के डायरेक्ट लिया के चलते नहीं आवा ठीक है दीदिया दीदियो अरे बाबूआ आ गइला हां दीदी आओ खुशी रहे भौजाई खुशी रहो रे बाबूआ कता ना सुगर भौजाई लेके आई बड़ा बैठ बैठ आई दादा गोल लागला तनी कन्या शहर विदेश के बाड़ू बैठ वो बैठ बैठ ए दीदी ठीक बाली न अरे बाबूआ गाँव में मत जाइए बाबू लाठी लेके बैठा अरे वही के चलते तो हम तोरा कहे नहीं हमार दीदिया रंगदार है हम तोरे पता हमारा नाच बा दीदिया तू पुलिस थाना दरोगा सब करा से लड़ जेबी ठीक बा बाबूआ कोनो बात ना भौजाई कोनो कान थोड़ी हड़ी लमर थोड़ी कता ना सुंदर लागत है अरे हम थाना में बतिया ले बानी केस फौजदारी होई बहुत डर लागत है बाबू अगर जान पागल हिस्कार जब हम बानी तो चुपचाप रहो कोनो बात नहीं खे बाबूजी से कह देले बानी चुपचाप आती रह जब हमर भाई चाहत कि हम बियाह करी कर तू खड़ रह चुप रह हमरा गाड़ देत रह हम कनी बाप रे तो टांगा मारे तरह खड़े खड़े मुखिया जी ले हां बारे दीदी तोरे पर दम हमरा नाच बा चलो हो देखो है अथी लागल बटुए ना बैठे बैठे पानी ना सुंदर लागत है बैठे बैठे रुका पानी लेके आवत है रुक जा हमारा घर में तो मौकिन के कोनो चीज बुझाइबे ना करेला दम रंगदार है हमार दीदी पियो पियो पानी लगले चुस्ता मनावत नहीं खसी के रुका रुका मनावत नहीं चुस्ता आ बनावत नहीं खइहा जा तू लो यही जो रह बाबूआ रह 2-4-6 महीना अभी जे आगे करम हम कहीं जाई थोड़े हां इनकर भैया का करेलन कारण हो कन्यावा भैया का हलन दरोगा हवन अरे तो फेरा में नहीं करे कि योगी जी से हमार रोज कांटेक्ट होला रोज बात होला लगले बतियनी अभी लगले
कौनो बात ना कनिया, टेंशन ना लिहनी, खा पिया कौनो अच्छा के से दिक्कत रह। नहीं हो, कौनो चीज के हाँ, दिक्कत नहीं है। हमार दीदिया भी है तो का दिक्कत बा? बबुआ रे आ कहनी हनु कि बहरी मत नहीं करी ह ना, तो ओने घेर लिहन से मारता टांग ले जस हम का करम ये ना बाद डर में? लगता कहीं हाँ। मार दिया सने पगली के चक्कर में तो हमार जिंदगी खत्म हो जाए। अरे कौनो बात ना, आजकल के कलयुग में कुल भागा भगवान हो त बबुआ, हमार बिया ना भर त हम कॉल के भागा रखी लेके, लेकिन अब तो फंस गइल बानी। दूगो लइका फेंकत अब कहां जाइम भाग के बबुआ। जान जो कता ना लाइन मारत उन विधायक जी पटाना से बबुआ, लेकिन एको बार ना देनी चांस। कनी अब हो गइल बिया शादी का, कौनो बात ना बबुआ, जाए दे तोरा के। चल कमो धमो तुरंते हम मीटिंग करते तो आवाज पास करवा देते, तोरे यही गांव में घर बनाई। रुक जो तो ठीक भाई, एजे बात करिए, हम एजे रह के काम करब। का करब? पानी पिया भाव जाई पिला। पिला। आहो केने बनी जाजी मौगिन के त बुझाइबे दूध आ दे तबे ना चाय बनाई बा। बोल ना। गोठा हो जाई कि हमरा गोड़ लगा हो। गोठा हम लगी हमरा लागी। प्रणाम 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 प्रणाम। छोट नहीं हो कने हां बरले। तो हरी हरी अच्छा गांव के ना हरी ठीक कुछ कह देबू। कहनी ना कि दूधवा दा चाय बनाई। कहां बैठे? दूधवा बाटे में चा बना चा। चोरा के केदर कहवा रखल बन कबे से खोजत हई। अरे अपने पलंग के नीचे ढकले बानी, जल्दी बना। ठीक बा ठीक बनावा। ए भौजाई का खइबू? कॉफी पियानु कॉफी। हाँ कॉफी। भौजाई लेकिन डैमेज नहीं खीनी मन वाली। चल जा त मुका हो, अब तोरा और मुंह गार लेके बारी। जाते। ए भौजाई लाई खा। चलो चलो घर में उठ, हमरा पलंग पर चलो ता। अरे बाबुआ आ लग लिया। आओ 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 भौजाई आओ आओ घर में। सनेहवा हां मई ये काम कहिए कहनी है कि जाके पहुंचवा दे रे। अरे जे कहले रे एकरा भक जाके देखा खालवा तो गइल तरह नहीं तुमका घर में ताला लागल रहे। ताला लग रहे एक तरह देवे नहीं खने हम आते दे न मई भी तब नु पढ़े काहे न गेलिस रे। छुट्टी रहे आज। आज कौची के छुट्टी हो गई सरीजा के छुट्टी रहेला का ना अपना मने होई भी भाग परावते से ओसी भगनी परौनी होई भी का। अब क्या करा के कहतानी जी, क्या करा के भगनी परवनी कहतानी। देखी कह मत हमरा भौजाई के त राख लगा के जीभ का बार लेम, मचानी पके बार उखाड़ लेम अभी। ए मेहरानू कैसा तू हड़ू इंसान हो। हम अपन बेटी के डरते तू कौची आली जी बिछाली छटा तड़ू। अरे भौजाई के सुनावा तनी के भाग के आइल बिया, कोर्ट मैरिज करे बिया, बिया पुलिस थाने के सामने भइल बटू। एक कनिया तार भाई भौजाई के बारे में हम जानत ना रही, लेकिन अपना मुहवा से मैं बकत दे। बात चाची वो हमरा से कहत रही नु। अबे बिटिया हम का जानी हो, हम तो जानतो नहीं खी ये सब बात है। अच्छा हम कोई के मर गोतिनिया के पुंगा दे में भाईवा लड़की भगा के लेके आइल बा हो कनिया। हाँ, आई दादा ये कहल जाला बाप माई जब बाल बच्चा पर ना एथी साज के रखल जाना तो इहे होखेला। बच्चा लेके भाग जाला सब। देखिए ऐसा मत बोले, हाई हो लड़के के भगी हन लगल है ऐसी कहतानी त। हां अपन भाई के बारे में कह, हमर बेटी के बारे में मत कह। जे हमर जो बेटी के बारे में केहू कह दी तो जबान खींच लेम सड़ाक मानी। अरे ये बस समझ करी, ली ह। बस करी। हाँ। हम कइले बानी, हमरा से झगड़ा करे नहीं खियाइल। हम त कहीं कह देले बिया के कुछ कह के। अरे ओकर भाई दरोगा हटुए जान जाए आयरा गरा घर के नहीं के कानी कैसे मेरा भाई कलुआ के फंसा ले बिया, ओकरा लइका के कमी होई। ओ कनिया तो तार भईवा ये जिगला काहे मेघर तार घरवा काहे ना गोइल। अरे बा काटा लेके खोजता और हमरा भाई के पागल हनी। यही सब बोला ले बानी के यही सब बोला ले फरिया ले हमर बाबू बाबू घर में ना ठुके देन, हम त मत फरिया नु लेम। हां हां तो तोरो ढेर लंबा सफर एथी बाटे बजान पहचान बा। तू त चर्चा में आजकल चलत तड़ू। अल्लाह वाले हमरा के जाए के बा अब विधायक जी के फार्म हाउस पर मीटिंग करे। हां भाईवा भौजी आगे बस त बिजी हो गइल बानी जान जान। अच्छा ठीक है का मुंह दबावा का कहे आई रहलू ह। भई नहीं के हमर भौजाई शहरी या बड़ी सुघर सागर तनी बढ़िया कोनो लियाई में थी मुंह देखाई ना भगलू हिया का पतो हिया के मुंह देखाइला के देव में कह न तनी तहरा हम देले रहनी ह। लेकिन तार भौजाइयो के जे के भगनी परौनी के सब के बोटर बुआ हम तारा दे हम मुंह देखाई। ई का कहत जी? तू का सुनत रे ले जाके दे जाके दे जोर हम भगत देखा त के रखल है ना के बिट्टी हुआ मुखिया के लड़का के रखल है बिया। ए मम्मी कैसे तू बोल करू हो। ये हमरा घर आइल झटवा कबार दी ना हम ये समझ ले हमर बेटी के बारे में कोई बोले तो देखिए हम झगड़ा कर नहीं खेलबा काहे मारे झगड़ा करत नहीं। उठा के पड़ा तो बस स्थिराई जेबे करबे जी का एके बार में विधायक जी के काम त टांग ले जाने एके बार में। अरे जा नहीं अपन गोतनी के धमका के रखिया हमरा नहीं ठीक नो खाली भौकाल बनावे जाने लू जाइए से। ई का कहता रू सुन ना ओरा के 500 रुपया देता नहीं, एगो साड़ी चकी तार 500 रुपया में थूक ना देब हमें जाइए से। ई मौके कटटा है जैसा दम रहेली। हां त ना फेंकत ये बाप रे बाबू जाते के
तू दूसरे का टंगवाई हमारे का टंगवाई बिसरे अपन गोतनी के धमका के रखी है गोतिनिया तक आ जानी काहे हमारी इज्जत लेवे पे तुलल बिया कर ले यार कनी अंडा बनी आज ना ए दीदी जी एगो बात रौरा से कही का हो कने आ कनी गोल लागत तनी अरे बाप रे बाप आ सुनी ना जाए दी जौन भइल तौन भइल अब झगड़ा रगड़ा ना करम मिल मिला के रहल जा तो कहत रहो कि हमार बहरी के आदमी हमार ढेर बना तोहरा से हमर कोनो मतलब नहीं खे ना त ओरे लइका ही रहेनु अब धीरे धीरे हमरा बुझा तटुए ए कने हमू तो हुए कहीं ना देखा हमर नैहर ससुर कोई लड़ाई झगड़ा ना करेला हमरो बड़ी शौक है कि अपन गोती दे दिन ले मिलजुल के रही लेकिन तू ही ना हमेशा काट बिछौले रहेलू आके हमर जतना बुझाला ओतना करबे करीला मान ली लइका बुद्धि बटुए मान हमर लइका के सुबह मार देले हम कुछ कहनी ना न कहनी जतने बात अही हे रामा पश्चिम के काली माई के कीरी हम कब मरनी है जी ना मर ले लू आगे कहता है माई चाची कानवा धके उठ देले है हमार अही दीदी जी ना हम ज्यादा तो वही के मारे हम ना पूछले है कि लइकन के बात पर का विश्वास करे के जाय दीदी जी अब जौन भइल तौन भइल अब से मिल मिला के रहल जा हाइली 500 रुपया हमार भौजैया आइल बिया नु आ मिला के 500 एगो छुछी बनवा के दे दी तनी हमारे आदर भामतर इज्जत बढ़ा दी ली माने बड़ बहिन लेखा बानी रुकी रुकी ठीक है बा रखले बानी गई भैया आई रह देले रहना अरे रुक जाई 100 अरे बाप बाप हाई का रुपया हटे जी पुराना का नोट लागत था का हो कने एक बाटे अब गोल बनावल बाटे दूगो गोल बा ना एक ही गोल बा तब तो 10 है हाँ जी ठीक है कहतानी मान ली कि कथा ना भइल देखी हाई हाई 100 रुपया नु हटे औरी बा के नहीं बा अरे हाँ जी 100 आ हाई 200 भइल नु हाँ। ई कथा ना है 200 हाँ। आ 300 हैं आ 400 हाँ। आ हाई 10 कहनु हाँ। त कता ना मिलाइम एकरा हाई दूगो डाल देबो त 500 हो जाई हाई हां हाई बेसी बा अच्छा हाई बेसी बा कर रुपया बेसी बतन देखी त हाइयो देखी बटुए बा बाटे नु हां हमार बाबूजी जान जी हमरा के मारत रहन पड़ बुचिया लेकिन जान जाई हम बैर पीछे चल जात रही तब तार कैसे विधायक ले आ मुखिया ले कांटेक्ट में हो पागल हनी विधायक जी के अथिन कति ही ना हाँ बात में बचा दी ना तो ली हाई 500 रुपया दे दीजिए और मिला के तनी को छुछी हमारा ली आई भौजैया के जनी ठीक है तब जा तनी आ जा हां तनी मेरी काम बाटे कर दी है ना तब जा कौन काम बा बर्तन धोवे के बाटे जाई महाराज हम नु करम र बड़ जेठनिया हमरा बुझा नु गइल बाटे ठीक बाटे अब हमरा बुझा गइल बाटे मत जा तनी तो अंडा बाबा दिए सब भूले लही आई अंडा ना मत ले आई हां आ अब खसी के मीट ले आई खसी के मीट तो अभी काले बनैले रहू न हो चुस्ता ना त ओका चुस्ता बन रहे आज गोड़ी उड़ी बना दी अच्छा ठीक है बने ले मसाला ले आई ठीक बा फुट पाट के कैसो अपन इज्जत बचा ला ओकरा बात त फिर देखल नु जाई नाम हमनी किरण सिंह हमनी के अपन पूरा टीम बाटे और हमनी के वीडियो बनौनी है जब पारिवारिक गांव समाज में कैसन का देखे के मिलेला वीडियो के माध्यम से हमेशा हमनी के ये दिखावे के कोशिश करेनी जा तो ये वीडियो कैसन लागल हटे अगर अच्छा लागल हो तो दिल से लाइक शेयर कमेंट करत रहम जा और यही सब के साथ दी जाए अगला वीडियो में फिर मिल जाए बाय बाय।